सन्तं सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगुच्छ सकलो दुग्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहञ्च। नमामि धम्मं सुगतेन देसितं सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगुच्छ सकलो दुग्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहञ्च। नमामि संघं मुनिराजसावकं सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायो जिगुच्छ सकलो दुग्गन्धो गच्छन्ति सब्बे मरणं अहञ्च। साधु, साधु, साधु। आनापान की साधना का अभ्यास करें। पास से मार कर बैठ जाएं। आराम से सुखपूर्वक जिस आसन में आराम से बैठ सकते हैं, उसी आसन में बैठें। कमर, पीठ, गर्दन सीधी रखें। आंखें बंद रखें। ध्यान के समय हमेशा आंखें बंद रहनी चाहिए। आंखें खुलेगी तो मन भटक जाएगा, तो आंखें बंद ही रहे। जो लोग ऐनक लगाते हैं, वो ऐनक उतार कर ध्यान करेंगे। मुंह भी बंद रखें। सांस मुंह से नहीं लेना है, नासिका से लेना है। तो सारा ध्यान नासिका के द्वारों पर। सारा ध्यान नासिका के द्वारों पर केंद्रित करके जानते रहें, सांस भीतर आ रहा है तो आ रहा है, बाहर जा रहा है तो जा रहा है, यही जानना है। बस इसे जानते रहें, निरंतरता से जानते रहें, बड़े ध्यान से जानते रहें। सांस बाईं नासिका में से गुजर रहा है या दाहिनी नासिका में से गुजर रहा है या दोनों नासिकाओं में से गुजर रहा है, बड़े ध्यान से, बड़े ध्यान से जानें। उसे बदलने की कोशिश नहीं करें। बायां है तो बायां है, दाहिना है तो दाहिना है, केवल जानें, केवल जानना ही है। सांस लंबा है तो लंबा है, छोटा है तो छोटा है, उसे भी बदलने की कोशिश नहीं करें, केवल जानना है, केवल जानना है। ये सांस आया, ये सांस गया, ये सांस आया, ये सांस गया। सांस से सांस पर मन लगा रहे, सांस से सांस पर मन लगा रहे। मन भटके तो उसे फिर सांस पर ले आए, भटकने ही न दें, पर भटके तो फिर सांस पर ले आए। साधु, साधु, साधु। शील प्रार्थना छकः यानादिसँ। शील प्रार्थना छकः। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खा सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणී सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणී सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणී सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणී सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणii सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणii सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणii सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेत्थ। साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, सन्ध्याकालीन त्रिपिटक पाठ न्यनेत सहभागी जुयाः बिज्यानाच्वंपिं, फेसबुक लाइभय् च्वनाः न्यना बिज्यानाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिं, मेसेन्जरय् च्वनाः न्यना बिज्यानाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिं, जुमय् च्वनाः न्यना बिज्यानाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिं, उथन बिज्यानाः न्यना बिज्यानाच्वंपिं सकलें उपासक उपासिकापिन्त यक्व यक्व साधुवाद। सुखी निरोगी दीर्घायु प्राप्त जुइमा। थौंयागु दिनय् नं झी सकलें थ्व धार्मिक माहौल दय्काः 2500 वर्ष न्ह्यः कना बिज्याःगु भगवान बुद्धयागु शुद्ध वचन व धर्म व उपदेश भगवान बुद्धयागु हे भाषां न्यनेगु सौभाग्य झीत प्राप्त जुल। बुद्धयागु गुण, धर्मयागु गुण व संघयागु गुण, त्रिरत्नयागु नीप्यंगू गुण सज्झाइन यानाः भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने च्वनाः यानागु पुण्य हेतु सकल सत्त्व प्राणीपिं जय जुइमा, मंगल जुइमा धयागु प्रार्थना याना। थः नं जन्म जरा व्याधि मरण मुक्तगु निर्वाण ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः नं प्रार्थना याना। थःगु मनय् च्वंगु मभिंगु सोच, मिथ्या दृष्टि, मभिंगु व्यवहार, मभिंगु आनीबानी व बांमलाःगु आचरणत शुद्ध याये फयेमा, भिं याये फयेमा, मन बांलाके फयेमा धयागु नं झीसं प्रार्थना याना। थ्व हे छगू माध्यम खः, थ्व हे छगू समय खः, गबलय् झीसं पुण्य कार्य यानाच्वंगु जुइ, गबलय् बुद्धयात पुकारे यानाच्वंगु जुइ, धर्म व संघयात पुकारे यानाः गुण स्मरण यानाच्वंगु जुइ। अबलय् यदि एकचित्त एकमन यानाः शुद्ध रूपं छुं नं अज्याःगु बांलाःगु प्रार्थना झीसं यात धाःसा, व प्रार्थना अवश्य मेवा पुरे जुइ धइगु विश्वास तयाः झीसं प्रार्थना यानाच्वना। उथें तुं झी लुमंके बहःजू कि बुद्ध शासनय् भगवान बुद्धं झीत छुं वरदान बिया बिज्यानातःगु मदु। भगवान बुद्धं छुं अज्याःगु अलौकिक शक्ति वसपोलं बिया बिज्याःगु मदु। वसपोलयागु छगू जक हे धापू छु धाःबलय् जब थःगु मन बांलाइ, तब थःगु व्यवहार बांलाइ। जब मन बांलाइ, तब व्यवहार बांलाइ। अय्‌जुयाः मन शुद्ध याये फत धाःसा बाकी जब थःम्हं यानागु बांलाःगु ज्यायात थःम्हं चाय्‌की, या बांमलाःगु ज्या जुयाच्वंगु खःसा उकियात नं होश तइ। व चाय्‌केगु होश तःम्हय्‌सिनं जिं यदि थ्व बांलाःगु ज्या यानाच्वनागु सत्य खःसा, थ्व बांलाःगु दान कार्य, थ्व बांलाःगु शील प्रार्थना, थ्व बांलाःगु ध्यान, व दान शील भावना जि थःगु दुने मनंनिसें श्रद्धा उत्पन्न यानाः यानाच्वनागु खःसा, व सत्यतायागु आधार कयाः व सत्य वचनया प्रभावं सकसितं मंगल जुइमा, सकसियां जय जुइमा, सकसियां निरोगी जुइमा। थःत नं शारीरिक, मानसिक दुःख पीडा दुगु खःसा मुक्त जुइमा धकाः अज्याःगु सत्य क्रिया ल्हायेगु धकाः धाइ, अज्याःगु प्रार्थना यायेगु धकाः धाइ। व सत्य क्रिया हे छगू शक्ति निर्माण जुयाः, शक्ति बने जुयाः न्ह्याबलें तापाक च्वनाच्वंपिन्त नं आशीर्वाद बी ज्यू, आशीर्वाद बी यक्व ज्यू धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु जक मखु, बुद्ध शासनय् चले जूगु संस्कार थ्व हे। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। थ्व सत्य वचनया प्रभावं स्वस्ति जुइमा, मंगल जुइमा, निरोगी दीर्घायु प्राप्त जुइमा धकाः आशीर्वाद वसपोलं बिया बिज्यानातःगु। व आशीर्वाद गाथायात हे परि समन्ततो ताय रक्खतीति परित्तं धकाः परित्राण धइगु शब्द नं छ्यलातःगु दु। व त्रिपिटक पाठ, व शुद्ध वचन, भगवान बुद्धं कना बिज्याःगु शुद्ध वचन जूगु जुयाः थ्व शुद्ध वचनयागु सत्यताया सत्यया हेतु थ्व सत्य वचनया प्रभावं सकसितं मंगल जुइमा धकाः आशीर्वाद झी सकसियां बियाच्वना। अय्‌जुयाः नं झी थ्व पुजा पाठ यानाच्वंगु भरय् मन शुद्ध याना बिज्याहुँ। थ्व बाध्यता मखु, थ्व कर मखु, थ्व झीगु रहर, थ्व झीगु स्वविवेकं याःगु पुण्य कार्य धकाः मनय् तयाः थौंयागु सूत्रपाठ, म्हिगः सिमधःनिगु सूत्रपाठ यायेगु जुइ। घटिकार सूत्र। घटिकार सूत्र, घटिकार धकाः धाइम्ह कुमाः, गुम्ह चायागु थल दय्‌कीम्ह खः। व कुमाःयागु कारण कना बिज्याःगु सूत्र जुयाः थुकियात घटिकार सूत्र धकाः नां तयातःगु दु। थौं नं म्हिगःनिसें प्यंगूगु वर्ग सुरु जूगु खः, व राजवर्ग धकाः। अझ मेगु छगू वर्ग बाकि दनि। सुरुइ हे झीसं उल्लेख यानागु खः, लुमंकूगु खः ला कि थ्व मज्झिम निकाय द्वितीय भागय् 7पु सूत्र दु, न्यागू वर्गय् 7पु सूत्र। स्वंगू वर्ग सिधल, थ्व प्यंगूगु वर्ग। अय् धायेबलय् थ्व थुगु वर्गय् नं 10 पु सूत्र दु। राजवर्ग धकाः धायेसाथं हे राजापिं नं उल्लेख जुयाच्वंगु थ्व सूत्र जुयाः थुके राजवर्गय् दुथ्याकातःगु जुल। भगवान बुद्ध आपालं भिक्षुपिं नाप कोसल राष्ट्रय् चारिक याना बिज्यानाच्वंबलय् नदुति छथाय् वसपोल मुसुक्क न्हिला बिज्यात। व न्हिला बिज्याःगु कारण आनन्द भन्तेनं न्यना बिज्याइ कि छपिं थौं छाय् मुसुक्क न्हिला बिज्यानागु धकाः। भगवान बुद्धं धया बिज्याइ कि थ्व थासय् जिमि परम मित्र गुम्ह घटिकार खः। व जि, जिपिं निम्हय्सियागु थन जीवन बिते जूगु थाय् खः। साह्रै हे समृद्धगु, धनसम्पत्ति परिपूर्णगु, मनूतय् आपालं आपालं मनूत बास याये मंदुगु थाय् थ्व कोसल राष्ट्र। आनन्द भन्तेनं व घटिकार धकाः भगवान बुद्धं धया बिज्याःसाथं न्यनेगु इच्छा याना बिज्यात। अबलय् घटिकार धयाम्ह कुमाः वसपोल काश्यप भगवान बुद्धया अग्रम उपस्थापक जुयाच्वंगु खः। अग्रम उपस्थापक धायेबलय् गृहस्थीबलय् यक्व सेवा सत्कार, चतुःप्रत्यय सेवा याइम्ह उपासक खः। व हे कुमाःया ज्योतिपाल धइम्ह छम्ह साह्रै हे मिले जूम्ह, झीसं धाल धाःसा परम मित्र धकाः धाइ, साह्रै हे हितैषी, हितचित्त मिले जूम्ह पासा छम्ह दुगु खः। घटिकार कुमाः ज्योतिपाल मानवकयात अबलय् काश्यप भगवान बुद्ध लोकय् उत्पन्न जुयाः दिनाच्वंबलय्‌गु घटना थ्व। काश्यप भगवान बुद्धयाथाय् न्हि स्वकः बुद्ध दर्शन यायेगु जक मखु, भगवान बुद्धयागु उपदेश न्यं वनीम्ह उपासक जुयाच्वन व घटिकार उपासक। तर उइ पासाम्ह, पासा जक पासा, तर ब्यारे वनीम्ह पासा मखु का। धर्म याः वनीम्ह पासा मखु का। उखें थुखें जुइगु याम्ह पासा खः। छन्हु घटिकार उपासकं बिचाः यात कि आः जि न्ह्याबलें काश्यप भगवान बुद्धयाथाय् बुद्ध दर्शन यानाः भगवान बुद्धया सेवा यानाच्वना, भगवान बुद्धयागु उपदेश न्यनाच्वना। तर जिमि पासा गृहस्थीया भुलय् जुयाच्वन, जन्जालय् तक क्यनाच्वन। वं छुं हे अज्याःगु धर्मकर्म याये मफयाच्वन। अय्‌जुयाः जिं गु कयागु स्वाद, धर्मयागु स्वाद, धर्मयागु रस खः, व जिमि पासायात नं भतिचा त्वंके दःसा अति हे कल्याण जुइ। जिमि पासायात नं व धर्म न्यंके दत धाःसा, बुद्ध दर्शन याके दत धाःसा साह्रै हे बांलाइ धकाः मनय् तयाः छन्हु ज्योतिपाल थः पासायात धाल कि हे ज्योतिपाल, थौंकन्हय् काश्यप भगवान बुद्ध थन झीगु नगरय् दिनाच्वंगु दु। भगवान बुद्ध छकः दर्शन याः वने नु धकाः धाःबलय् ज्योतिपालं धाल कि जि मां वने मखु धकाः धाइ। छाय् ले? सँ पाचुक चनातःम्ह म्हुतुसिथाय् जि वने मखु। सँ पाचुक आंश मदय्‌क सँ चनातःपिं धइगु स्वये मत्यः धकाः धाइ। छगू जमाना अज्याःगु नं दु। तथाकथित मंगल व अमंगल, दिट्ठ मांगलिक, सुत्त मांगलिक व मुत्त मांगलिक धकाः स्वंगू प्रकारया मंगल विश्वास याइपिं दु। दिट्ठ मांगलिक, सुत्त मांगलिक व मुत्त मांगलिक धकाः। दिट्ठ मांगलिकपिन्सं छु मंगल धकाः सोचे याइ धाःबलय् सुथय् दनसाथं बांलाःगु खन कि मंगल जुइ। यदि बांमलाःगु खालिगु घः, आः झी जूसा व सँ पाचुक खानातःपिं, आंश मदुपिं, झी समाजय् गय् दु, उल्टाउ तपुलि पुयावःपिं खन कि, उल्टाउ लं पुनावः खन कि, खः ला? तपुलि छु लाकां फारपुलाच्वं खन कि, खालिगु घः खन कि, जुल ला? अमंगल जुल ला? वं भौचां लं काटे यात कि, भौचां लं काटे यात कि नं अमंगल धकाः सोचे याइपिं दु। अझ व लँय् वने हे मज्यू। गजाः बांमलाःगु सोच स्वया बिज्याहुँ। भौचा झीत लं काटे यायेत वःगु मखु का। वइ ला छगू थासं मेगु थासय् स्वात्त ब्वाँय् वंम्ह का। लासा ग्यानाः ब्वाँय् वंगु जुइ, याःसा छुं खाना नयेत वंगु जुइ। तर झी थःपिन्सं छु सोचे याइ धाःबलय् व भौचां लं काटे याःगुलिं जितः अमंगल जुल धकाः सोचे याइ। साह्रै बांमलाःगु सोच खः। व गु अजाःगु बांमलाःगु खनी, अजाःपिन्त दिट्ठ मांगलिक धकाः धाइ। सुत्त मांगलिक धइगु गजाः धाःबलय् व खनीबलय् अमंगल, अले सुथय् दनसाथं बांलाःगु खनी, जस्तो तुइसे च्वंम्ह सा खन धाःसा, थन धया ग्रन्थय् धयातःगु दु, प्वाथय् दुम्ह मिसा सुथय् ल्हाःपुक खन कि मंगल धकाः धाइ। अय्‌जूसा छेँय् प्वाथय् दुम्ह मिसा दत धाःसा उइत न्ह्याबलें मंगल हे मंगल जुइ, गबलें अमंगल जुइ हे मखु, छाय् सुथय् दनसाथं प्वाथय् दुम्ह मिसा हे खनी का। थ्व छगू सोच खः। जाय्‌क लः घः दु, लः जाःगु खन कि मंगल। अले सुत्त मांगलिक धइपिं, सुथय् दनसाथं बांलाःगु खँ न्यन धाःसा मंगल जुइ। सुथय् दनसाथं बांमलाःगु खँ न्यन कि अमंगल जुइ धकाः सोचे याइपिन्त सुत्त मांगलिक धकाः धाइ। अले मुत्त मांगलिक धकाः धइपिं सुथय् दनसाथं न्हापालाक नाइसे च्वंगु थीगु, गोबर थीगु, सितु घाँय् थीगु धकाः धाइ झीसं धाल धाःसा। अजाःगु सुथय् न्हापालाक थिल कि मंगल जुइ, व थी मखन धाःसा अमंगल जुइ धकाः सोचे याइपिन्त मुत्त मांगलिक धकाः धाइ। स्वंगू प्रकारयापिं मंगल विश्वास याइपिं दु। भगवान बुद्धं मंगल सूत्र देशना यानाबिज्याये न्ह्यः थ्व लोकय् जक मखु, देवलोकय् तक नं मंगलयागु बारे खुब चर्चा जुइ जुयाच्वन। 12 वर्ष तक, 12 वर्ष तक मंगलयागु बारे चर्चा जुल। मंगलयागु बारे वाद विवाद जुल। गुलिं थ्व मंगल धकाः धाइ, गुलिं व मंगल धकाः धाइ। मिखां खंगु मंगल धकाः धाइपिन्त न्यंपिन्सं विरोध याइ। बांलाक न्यनेगु जक खः का, आम खंगु मखु धाइ। अन व खंगु व न्यंपिंगु बिचय् हानं छम्ह मेम्ह नाइगु थीगुलिं मंगल विश्वास यानाच्वंपिं वल कि इपिं निम्ह हानं गलत, जि हे जक ठीक धकाः धाइबलय् थन ला स्वंगू भागय् विभाजन जुल। न्ह्याथाय् नापलाःसां वाद विवाद जुल कि स्वथः जुइ। थ्व जे मजिल थ्व मंगलयागु बारे वाद विवाद जुल, देवलोकय् तक नं देवतापिनिगु बिचय् नं मंगल अमंगलयागु वाद विवाद जुल धकाः धाइ। अबलय् छम्ह देवता वयाः जेतवन विहारय् भगवान बुद्ध गन च्वनाः बिज्यानाच्वंगु खः, अन देवता छम्ह थःगु शरीरं तेज पिकयाः वयाः बहनी चायागु रात्रि भगवान बुद्ध दर्शन यायेत वल। भगवान बुद्धयाथाय् वन्दन यानाः न्ह्यःने फ्यतुनाच्वंम्हस्यां, भगवान, मंगलयागु बारे खुब चर्चा जुल। 12 वर्ष दयेधुंकल चर्चा जुयाच्वन। मनुष्य लोकंनिसें देवलोक तक मंगलयागु बारे चर्चा जुल। अय्‌सा धात्थें मंगल छःपिन्सं बाहेक सुनां हे शुद्ध रूपं, सटीक रूपं, गम्भीरपूर्वक कनाबिज्याइपिं सुं नं मरु, मखंगु कारणं यानाः जि छःपिन्थाय् वया, भगवान, धात्थें मंगल छु खः धकाः कनाबिज्याहुँ धकाः प्रार्थना यासेंलि भगवान बुद्धं मंगल सूत्र कनाबिज्याःगु। साधु साधु। 38गू मंगल। व थीगु स्वयेगु, अन ताय्‌केगु, व मंगल विश्वास याइपिनिगु लागि कटाक्ष धकाः धाइ, इमिगु ठीक विपरीत वसपोलं कनाबिज्याल कि दकलय् शुद्धगु मंगल धकाः झीगु यदि जीवन धन्य यायेगु खःसा, दानञ्च धम्मचरिया च ञातकानञ्च सङ्गहो अनवज्जानि कम्मानि एतं मङ्गलमुत्तमम्। दान बीगु, धर्मानुकूल जीवन हनेगु, ञातकानञ्च सङ्गहो, ञाति संग्रह यायेगु, मांबौ सेवा यायेगु, काय् म्ह्याय्‌पिन्त भरण पोषण यायेगु, इलय् ब्यलय् श्रमण ब्राह्मणपिं दर्शन यायेगु, गौरव याये योग्यपिन्त गौरव यायेगु, आदर सम्मान तये योग्यपिन्त आदर सम्मान तयेगु इत्यादि प्रकारं 38गू मंगल वसपोलं कनाबिल। थुकी सँ पाचुक अंश खानातःपिं खनीबलय् अमंगल धकाः गनं हे उल्लेख जुयाच्वंगु मरु। मरु। तर अय्‌सां नं हरेक भगवान बुद्धपिन्सं कनाबिज्याइगु उपदेश ला चतुरार्य सत्य, मंगल थ्व दक्व छगू हे तरिकां खः। काश्यप भगवान बुद्धया पालय् नं भगवान बुद्धं नं अज्याःगु हे मंगल कनाबिज्याःगु दइ। तर व्याप्त रूपं अन्धविश्वास व कर्मकाण्डय् लगे जुयाच्वंपिनिगु लागि, भक्तिभावय् लगे जुयाच्वंपिनिगु लागि ला व हे कर्मकाण्ड न्हापांनिसें चले जुयाः व हे खः, आः नं व हे, लिपा नं व हे जुइ। व दुने संस्कारया रूपय् बसय् जुइ। जस्तो जिं न्हाचः धाये धुन, लकां फारपुलाच्वंगु खन कि अमंगल जुइ धकाः सोचे झीत धयातल। मचांनिसें, ए बाबु, अम लकां फारपुलाच्वन, एक छु पल्टे यानाब्यु धकाः धाइ। छाय् ले अथे पल्टे जुयाच्वंगु लकां स्वये मत्यः, अमंगल जुइ धकाः धाल। धारां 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 भगवान बुद्धयागु 38गू मंगल न्यन्यं न्यन्यं बुरा जुइ धुंकल झीपिं। अझ नं एक ल्वखां पिहां वंबलय् लकां फारपुलाच्वंगु खनसाथं हे फटक्क फःगु मास्ति वल कि मवः? वल कि मवः? वल। संस्कारया अजाः, संस्कारया अजाः, थ्व संस्कार ला चिधंगु तिनि। अझ छगू जिं उदाहरण कना हये, गुलि संस्कार धइगु चिज गजाःगु तरिकां झीगु मनय् च्वनी धइगु खँ सायद छलपोलपिन्सं न्यनातःगु दइ। भगवान बुद्ध आःयाम्ह भगवान बुद्धया पालय्‌यागु घटना छम्ह अरहन्तं भन्ते। अरहन्तं भन्ते छम्हय्‌सित छम्ह उपासकं भोजनया लागि ल्यूल्यू ब्वना यंकाच्वन अथवा भन्ते ल्यूल्यू थः च्वना वनाच्वन। भोजनया लागि वनाच्वन। थः छेँय् ब्वना यंकाच्वंम्ह उपासक भन्ते न्ह्यःने न्ह्यःने थः ल्यूने ल्यूने भन्ते नं अझ परचित्त विजानन ज्ञान प्राप्तम्ह अरहन्तं भन्ते। अय् धइगु मेपिनिगु मनय् च्वंगु खँ सीके फुगु ज्ञान प्राप्तम्ह भन्ते। भोजनया लागि वनाच्वन। झी फतां फतां धाइ, झी जूसा फतां फतां वंगु जुइ। व प्वःचा प्वःचां, ध्यागिचा ध्यागिचां वनाच्वंगु जुइ। वनाच्वंच्वं च्वंच्वं चिब्लाच्वंगु लँ, अन छगू धः छगू न्ह्यःने वल। धः वल, धःके थुक द्यःने छुं ल्वहंलिं तयातःगु मदु। व भन्ते धः वये साथं तिंगाक न्हुयाः धः हाचां काल का। व उपासक ल्यूल्यू वनाच्वंम्ह उपासकं खं। भन्ते धःचा वये साथं तिंगाक न्हुयाः वन, चीबर चाय्‌बर थकयाः मखु ला तिं न्हुयाः वन जुइ। गुलि बांमलात जुइ, भन्ते चीबर थकयाः तिं न्हुयाः वंबलय् भतिचा शोभा मरु जुइमाः, मन्त जुइमाः। भन्तेपिं धइपिं तिंतिं न्हुयाः वनी मखु, ततःपलाः यानाः वनी मखु, उखें थुखें स्वयाः वनी मखु, शान्त दान्तपूर्वकं प्यकु हाकः जक स्वयाः वनी। पलाः छगू हे प्रकारयागु पलाः जुइ, तःपलाः छकः निकः, तःपलाः छकः निकः, चिपलाः जुइ मखु, छकः निकः बिस्तारं वनी, छकः निकः ब्वाँय् ब्वाँय् वनी, व नं जुइ मखु। भन्तेपिनिगु यात्रा, भगवान भन्तेपिनि पलाः छिना बिज्याइ धइगु छगू हे प्रकारयागु पलाः जुइ धकाः व्याप्त रूपं उल्लेख जुयाच्वंथाय् अजाःगु उपदेश न्यनाच्वंम्ह उपासक जुइ व। भन्तेपिं न्यासि बिज्याइबलय् गय् यानाः न्यासि बिज्यायेमाः धइगु न्यनातःगु दुम्ह उपासक जुइ। अय्‌जुयाः भन्ते अथे धःचा वये साथं तिंगाक न्हुयाः वंबलय् मनय् तिक्क मिन, ए, न्यनातःगु छगू जुल छगू। भन्तेपिं तिंतिं न्हुयाः वने मज्यू धकाः न्यनातःगु थौं जिथाय् भोजन बिज्याइम्ह भन्ते अझ। मेथाय् मखु नि। जिथाय् भोजन बिज्याइम्ह भन्ते, बिज्यानाच्वंम्ह भन्ते धःचा वये साथं तिंगाक न्हुयाः वन। हेरे ला। तिंगाक भन्ते, भन्ते तिंगाक न्हुयाः वन धकाः मनय् वल नि भए। मन न्हाचः गुलि श्रद्धा दुगु खः, व श्रद्धा भतिचा कम जुल। अय्‌जुयाः झीगु मनय् उत्पन्न जुयाच्वंगु श्रद्धा स्वंगू प्रकारयागु श्रद्धा उत्पन्न जुइ धकाः धाइ। छगू लखय् सालीगु ध्वः थिनागु श्रद्धा, फि सालीगु ध्वः थिनागु श्रद्धा व ल्वहंतय् कीगु ध्वः थिनागु श्रद्धा, स्वंगू प्रकारयागु श्रद्धा झीके पृथकजनपिंके उत्पन्न जुइगु दु। उकी मध्ये ल्वहंतय् सालीगु ध्वः धकाः धइगु मार्गफलपिंके दइगु श्रद्धा। स्रोतापन्नंनिसें च्वय् च्वंपिंके ल्वहंतय् क्यूगु थिनागु श्रद्धा जुइ, व गबलें डगमगय् जुइ मखुत। तर उयां क्वय् न्ह्यागु हे धर्म याःसां नं जिन्दगीभर थन उपासक छम्ह दु, जिं स्वयेबलय् 30औं, 40औं, 50औं वर्ष बिहारय् वःम्ह उपासक। थ्व बिहार स्थापना याःम्ह उपासक, बिहार दय्केगुलिइ थुलि दुःख स्यूम्ह उपासक ला कि आखिरय् छु छगू जक चिधं चि बुरा जुइ धुंकाः, सने मफये धुंकाः, यक्व सने मफये धुंकाः, तुतां तुइमाल धुंकल। अबलय् मनय् छगू जक छु कितिक जुयाः आखिरय् बिहारय् बां मवसे सिनावन। गजाःगु श्रद्धा जुल। व श्रद्धा धइगु फि सालीगु थिनागु, फि ध्वः सालीगु थिनागु श्रद्धा। दयाच्वन, दयाच्वन, दयाच्वन। छुं समस्या मवतले दयाच्वन, समस्या वये साथं व छि भराक लः वये साथं फि सालीगु ध्वः ला हुयावनी। फय् छकः वःसां नं हुयावनी। समस्या छुं वल धाःसा हुयावनीगु श्रद्धा। व अजाःगु समस्या मवतले हानं व श्रद्धा यथावत जुयाच्वनी। अले गुलिं गुलिं श्रद्धा गजाःगु धाःबलय् लखय् सालीगु थिनागु श्रद्धा तत्काल आः जक दुगु ति, अले जुजुले मदयावनी ति। न्यन, झलक्क न्यन, न्यनसाथं श्रद्धा झलक्क उत्पन्न जुल, यानाच्वन, अले जुइबलय् हानं मदयावनी व श्रद्धा। उखुन्हु छकः जक न्यनेबलय् यानागु का, आः जि ममरे याये का धाये, सुरु याये धुंकी। अजाःगु श्रद्धा नं दु धइगु, लखय् सालीगु ध्वः थिनागु श्रद्धा धकाः धाइ। आः थ्व उपासकयाके दुगु श्रद्धा गजाःगु ले? फि सालीगु ध्वः थिनागु श्रद्धा दु उपासक। व उपासकयाके अजाःगु श्रद्धा दु। श्रद्धा ला दुगु खः नि, श्रद्धा दुगुलिं हे भन्तेयात अन भोजन छेँ थ्यंक ब्वना यंकाः भोजन याकेत ल्यूल्यू ल्यूल्यू वनाच्वंम्ह उपासक धायेबलय् श्रद्धा ला दुगु हे खः। तर व श्रद्धायाके समस्या छु वल धाःबलय् फि सालीगु ध्वःयाके छाल वयेसाथं व ध्वः त्वपुयावनी थें तुं भन्ते तिंगाक न्हुयावंसाथं श्रद्धा कम जुइ धुंकल। भन्ते ला मेपिनिगु मनया खँ स्यूम्ह भन्ते। तिंगाक न्हुयावंसाथं झलक्क लुमन, ए, होश वल। भन्ते, जि ला भन्ते। तिं न्हुइ मज्यू खः, तिं न्हुइ धुंकल सिल। लिउने च्वंम्ह उपासकया व मनय् गय् जुल जुइ धकाः व मनय् छकः स्वया बिज्याःबलय् ला न्हाचः थें व श्रद्धा मदये धुंकल खनी, उपासकयाके श्रद्धा भचा कम जुयाच्वन धुंकल। हे अजाःम्ह भन्ते धाये धुंकल नि। तिंघाक न्हूम्ह भन्ते धाइ धाःसा जिं हे श्रद्धा कम जुल जुल। अले वं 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 हानं धःचु छगू वल। व धःचु छगू वःबलय् अबलय् भन्ते व धःके क्वय् लखय् म्हियाः बिस्तारं थाहां बिज्याःबलय् आः व उपासकयाके झ्वं हे मनय् आः अन धः वइ वल। न्हाचः तिं न्ह्याःम्ह भन्ते आः नं तिं न्हू जूसा भन्ते अजाःम्ह हे धकाः धायेगु ठीक हे जुल। तर न्हाचः तिं न्ह्याःम्ह भन्ते आः लखय् म्हियाः वंबलय् ला मनय् धः वइ वल, न्हाचः जूगु तिं न्हू ला, आः नं तिं न्हू फयेमाःगु खः, तिं न्हू फुम्ह भन्ते छाय् तिं मनू जुइ धकाः आः मनय् हानं धः वइ वल। मनय् खँ यक्व हे खँ। छ्यं क्वसां वन, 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 अले छेँय् थ्यन, भोजन बिजन, भोजन याकूबलय् नं ख्वाः चमकं उपासकया। व हे मनय् जक वयाच्वन, न्हाचः धःचु छगू वःबलय् तिंघाक न्हू ला, मेगु धःचु वःबलय् लखय् म्हियाः वन। व जक हे मनय् वयाः व उपासकयाके उलि मन चमकं, ख्वाः चमकं। भोजन सिधल, सिधये धुंकाः हे उपासक छपति ख्वाः खिउँ थें च्वं। छाय् छन्त छु जुल? धाःबलय् वं नं खः खन भन्ते। न्हाचः लँय् वयाच्वंबलय् छःपिं धःचु छगू वय्‌सां जिं तिंघाक न्हुया बिज्याःबलय् भतिचा मनय् तिक्क वं। भन्तेपिं धइपिं अथे तिं तिं न्हुइ मज्यू धकाः न्यनातःगुलिं छःपिं तिं न्हुया बिज्याःगुलिं जिके भतिचा श्रद्धा कम जुल। हानं वं मेगु धःचु वःबलय् छःपिं हानं उके लखय् म्हियाः वंबलय् ला झन के मनय् शंका वःगु कम जुल। न्हाचः श्रद्धा जक कम जू, आः शंका हे वःगु जुल का। सारै हे मन विक्षिप्त जुल जिगु धाःबलय् भन्ते नं धयाबिज्यात कि उपासक, छंगु मनय् वःगु नं ठीक हे खँ खः। जिगु स्वभाव नं अथे हे खः। जि न्हापा न्हापा, न्हापा न्हापा यक्व हे कल्पं कल्पं न्ह्यः छगू जन्मय् माखः जुयाः जन्म जुयाच्वंगु छगू जन्म दु का जि। जि छकः माखः जुयाः जन्म जुयाः वयागु दु। व माखः जुयाः वइबलय् माखः धइपिं ला तिं तिं न्हुया जुइ। छगू सिमा मेगु सिमा, मेगु सिमा मेगु सिमा तिं तिं न्हुया जुइ। अथे तिं तिं न्हुया जुइगु व संस्कार, अबलय् तिं तिं न्हुया वइगु संस्कार आः थुगु जन्मय् अरहन्त जुलं नं व संस्कार अझ नं जितः वयाच्वन तिनि, दुःख ब्यू वयाच्वन तिनि। अय्‌जुयाः धः छपु वय्‌सां तिं तिंघाक न्हुया वनीगु जिगु व माखः जुयाच्वंबलय् व संस्कार वःगु खः। लिपा झसक्क हानं होश वल। व होश वःगु संस्कारं मेगु छुं ला मस्यं, तर छंगु मनय् भचा श्रद्धा कम जुल। यदि जि मेगु धःचु वःबलय् नं तिं न्हुया वन धाःसा ला जितः ला अनं लँ पिसं लिसे याइ। म्वाःल भन्ते भोजन बिजन याके मफुत, ल्याहां पिसं धकाः धायेत बेर मदु। अय्‌जुयाः अबलय् होश वयाः, होश वयाः चाय्‌काः जि लखय् न्हुया वनागु खः धकाः संस्कार धइगु अजाःगु खः। अय्‌जुयाः थ्व संस्कार बडा गजब। सारै ज्ञान पूगु संस्कार दय्‌केगु। बांलाःगु जुइ नं बांमलाःगु जुइ नं। बांमलाःगुलिं हानं गबलें त्वःफी हे मखु। बांलाःगु हानं त्वःते फइ हे मखु। बांलाःगुति त्वःफी मखु, बांमलाःगुति त्वःते फइ मखु। हे थ्व ला बांमलाःगु संस्कार दय्‌की, व त्वःफी मखु, व त्वःते फइ मखु। बांलाःगु संस्कार दय्‌की, झीगु थुगु जीवनय् जक मखु, जन्म जन्मान्तर तक त्वःफी मखु। छुं छम्ह गरिब गुरुबा खनसां हे वइगु प्रति करुणा जागे जुइ। अय्‌जुयाः छलछलपतिं थ्व सुरुंनिसें धयाच्वंगु खः, त त्रिपिटक पाठ झी न्यनाच्वंगु धइगु थ्व बांलाःगु संस्कार दय्‌केत न्यनाच्वंगु। बांलाःगु संस्कार दय्‌कल कि त्वःफी मखु तक। हानं हानं जन्म काइबलय् अजाःगु हे जीवन झीत प्राप्त जुल, थजाःगु हे धर्म झीत भाग्यं चूलात धाःसा आः न्यनातयागु संस्कार अबलय् नं वइ। त्वःफी मखु। बांमलाःगु संस्कार दय्‌की हानं त्वःते फइ मखु। जा गुलिं गुलिं तं चाइपिं, तं पिहां वइपिं दइ, मेपिन्त हिंसा याइपिं दइ धकाः इपिं नरकं थाहां वःपिन्के अजाःगु गुण दइ धकाः धाइ। रिस, राग, द्वेष, ईर्ष्या। थ्व दक्व हे गुपिं नरकं वइ, नरकं थन मनुष्य लोकय् जन्म काः वइ, अजाःपिन्के अजाःगु अवगुणत दइ धकाः धाइ। देवलोकं वःपिन्के मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, दान, शील, भावना, उपकार यायेगु, नम्रता, मुस्कान, ख्वाः चकनीगु, थ्व दक्व हे गुण देवलोकं वःपिन्के, ब्रह्मलोकं वःपिन्के दइगु गुण धकाः धाइ। अय्‌जुयाः संस्कार बांलाःगु, गबलें त्वःफी मखु। बांमलाःगु संस्कार दय्‌कल ला कि त्वःते हे फइ मखु। त्वःतां त्वःते फइ मखु, ल्यूल्यू वयाच्वनी। ल्यूल्यू वया हे च्वनी, न्ह्याथाय् वंसां नं। तं पिहां वइगु संस्कार दय्‌काति, ब्याहारय् वयाः नं जी मखु, ब्याहारय् खितिक जुइसां ति जरंग तं चाये धुंकी दु ला ले? गुलिं गुलिं दु नि अले छुं धाइबलय्। भन्ते छपिन्सं धयां जी ला धकाः धाइपिं दु ला कि मदु? हँ? दु ला न? जिमिसं अजा अजा नं भोगे याये नं। छपिन्सं धयां जी ला? जिपिं थथे अरे धकाः धाइपिं। नां कने मखु का जिं, छाय् नां कने? न्ह्याथाय् वंसां जी मखु, व त्वःते फइ मखु। अय्‌जुयाः झीसं प्रयास याये छु धाःबलय् बांलाःगु संस्कार दय्‌केगु प्रयास याये। साधु, साधु। थ्व ज्योतिपालयाके नं बांमलाःगु संस्कार दु। छु ले? उइ बाज्या बाज्यापिन्सं धयातःगु जुइ, उइ तापाःबाज्या तापाःबाज्यापिन्सं धयातःगु जुइ, उइ परापूर्व कालंनिसें धयातःगु जुइ। छु धाःबलय् छ्यं पाचुक आंस मरुपिं स्वये मत्यः। अय्‌जुयाः जि अन ब्याहारय् वंकि ला अजा अजापिं जक खनी जिं। भन्तेपिं दक्वय्‌सं पाचुपिं। आंस छपु हे मरुपिं। अजापिन्थाय् जि वनी मखु। जि अमंगल जुइ, जितः मयः। छकः धालं नं मानय् मजू, निकः धालं नं मानय् मजू, स्वकः धालं नं मानय् मजूबलय् थः पासा, घटिकार, गुम्ह झी थन कुमार धकाः धयागु घटिकार उपासक, थः पासायात न्ह्याथिनासां भिंगु, लँय् यंकेगु, छाय् पासा, पासा जक धयाः खालि पाचिना जुइत जक मखु स्व। पासा जक धायेवं तुं न्ह्याबलें साथय् वनेत जक मखु, धर्मय् वनेत नं पासा यदि याये फत धाःसा व धात्थेंम्ह पासा। नयेत त्वनेत झी नेवाः धइपिं ला अझ अय्‌कन्ति व ख्वला चूलाय्‌वं छवाः जुइपिं नेवाः। नेवाः धइपिं गबलें छवाः जुइ फइ मखु। नेवाः धइपिं गबलें नापं च्वने फइ मखु, मिलय् जुया मच्वं। इपिं गबलें मिलय् जुइ धाःबलय् अन्ति व ख्वलाचा चूला नापलाइ, जब त्वने धुंकी अले का वा। ग्यानाः ककैत खः थें च्वं ला, ग्यानाः खः थें च्वं थुकथं। छवाः जुइ गबलय्, छवाः धइगु नापं च्वनी गबलय्, अन्ति व ख्वला दतकि। जब व मदये धुंकी अले हानं घोराघोर का। सिल। गुथिबलय् अन भ्वय् छक छक लाक, भ्वय् छक छक लाक बाबुजी रे धाल न्यन मखु ला ग्यानाः। अले पासा अथे मखु। थ्व घटिकार उपासकं थः ज्योतिपाल थः पासायात न्ह्याथिना जूसां नं ब्याहारय् ब्वना यंके, न्ह्याथिना जूसां भगवान बुद्ध दर्शन याये यंके, न्ह्याथिना जूसां नं भगवान बुद्धया उपदेश न्यँ हे न्यंके धइगु सोच दुगु जुयाः स्वकः तक धाःबलय् नं मानय् मजूबलय् अय्‌जूसां नं झी छकः खुसि यानाः म्वः छकः ल्ह्वनु धकाः धाइ। म्वः ल्ह्वनु धकाः धाइ। व यानाः उपासक। नुसा नु दान व गरिब नं जू, खुसि छकः वनाः म्वः ल्ह्वनु धाःबलय् ला ल्यूल्यू वं वनी। वन निम्ह। मावती शारदाम्ह तक ज्वनाः म्वःल्हुइत माःगु सामानत ज्वनाः वन। खुसि म्वःल्हुइ सिधल। म्वःल्हुइ सिधःबलय् सँ प्याःनि, सँ मगःनि, सँ प्याक प्याक हे घटिकार उपासकं हानं अन धाइल कि, हे पासा, झी न्हाचः ला ठीक जू, वने मखु धकाः धाल काश्यप भन्ते, काश्यप भगवान बुद्ध च्वना बिज्याःथाय् भतिचा तापाः ठीक जू, जिं नं मानय् याना। आः ला झीपिं थन लिक्कं तुं लाये धुंकल, लखं नं लाये धुंकल। नु पासा छकः झी म्वःमि नं ल्हुइ हे धुन। आः छेँ वंसां छेँ वनाः नं जा नये नं मत्यःनि, खा नये मत्यःनि, अय्‌जुयाः झी ब्याहारय् छकः भगवान बुद्ध दर्शन याः वने नु धकाः धाल। अझ नं मानय् मजू। मानय् मजू, छकः धाल मानय् मजू, निकः धाल मानय् मजू, स्वकः तक धाल मानय् मजू, मानय् मजू, छे, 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 मानय् मजू। आः पासा व नं मभिंथाय् यंकेगु मखु, मभिंथाय् ब्वना यंकेगु ला मखु। वं छु यात धाःबलय् उइगु जनी ज्वना, जनी धइगु पेटी। थन पेटी नं धयातःगु दु, या जनी नाप जू, जनी चिनातःगु दइ। जनीके ज्वना, का वनेगु कि वनेगु मखु का नु धकाः वं साला यंकल। अझ नं व ठिक्क ठिक्क प्यन। जनीके ज्वंसां नं ठिक्क प्यन ला ज्यू नि। अझ तुति ठिक्क प्यनाः थ्यनाः संबलय् वं साला यंके मफुत। जनी त्वःता, पेटी त्वःता उइगु सपः ज्वंकल। आवलय् मेपिं सँ भति ताताः हल्ला यानातयेगु बानी दु जुइमाः। उइगु सँ ज्वनाः का वनेगु कि वनेगु मखु का नु धकाः सँ ज्वनाः लुया यंकल। सँ ज्वंबलय् छुं याये फइ मखु नि। जनी ज्वंकल ला, जनी ज्वंकल ला तुतिं थय्‌क झी, छु धाइ व, छु धाइ? थय् छु धाइ? थिकः न्हुइ धकाः धाइ नि। जनी ज्वंतिल ला थिकं ल्हुइ फु, तुतिं थ्याक्क बँय् चुइ धुंकि ला यने फइ मखु। आः सँ हे ज्वने धुन कि फइ ला? अहँ, सँ ज्वने धुन कि फइ मखु। सँ ज्वना ज्वंबलय् ला झसंग वन का ये। जिमि पासां ला जितः ला जबरजस्ती यात वा, सँ हे ज्वन। व नं अझ व घटिकार मानवक उपासक ला खः, तर कुमाः जातय् ला। थन जातय् खँ वल नं। जातय् खँ वःबलय् व गुम्ह ज्योतिपाल, ज्योतिपाल धइम्ह साह्रै धनीम्ह। ज्योतिपाल मानवक, अन शहरय् धनीमानी गने जूम्ह, व स्वयाः नं जातं भतिचा च्वय्म्ह नं लात व। व घटिकार कुमाः जातय् जुयाः व जातं नं भतिचा क्वय्म्ह। क्वय्म्ह जातम्हय्सियां च्वय्म्ह जातं जितः सफः ज्वं धयागु ला थ्व ला तःधं हे अन्याय, तःधं हे अपमान थ्व। तर जिमि पासां थथे सँ छाय् ज्वन जुइ? वं सोचे यात। अथे ज्वं खइ मखु। छाय्धाःसा व पासा ला पासा, तर वं उलि तक दुस्साहस याये फइ मखु कि जिगु सफः हे ज्वं वये, जिगु सफः हे ज्वनाः लुया यंके धयागु वं याये फइ मखु। याये मफु, उइके अजाःगु दुस्साहस यायेगु शक्ति मदु। तर वं अथे यानाच्वन। जिगु सफः हे ज्वन। पक्का नं छुं न छुं तःधं हे ज्या जुइमाः वा। मखुसा जिमि पासां पाय्छाः यायेगु, याये छाली मखु। उइके भतिचा लाज धइगु दु, उइके सरम दु, उइके ग्याःपः दु, लज्जा व भय धकाः धइगु दु। अथे लज्जा व भय दुम्ह जिमि पासां जिगु सँ हे ज्वं वये धकाः धइगु ला थ्व ला पासाया हिसाबं नं मिले मजू। अथें याःगु खइ मखु। पक्का नं तःधंगु हे ज्या जुइमाः का। थ्व स्वयां तःधंगु मेगु छुं हे मदु। जिगु सफः ज्वं वयेगु गुलि तःधंगु ज्या खः, व स्वयां नं तःधंगु ज्या, व स्वयां तःधंगु थासय् ब्वना यनीगु जुयाः थथे याये फुगु खइ धकाः व मनय् लुइकल। अय् धायेबलय् थ्व पासा ला धात्थें बांलाःम्ह पासा जुयाच्वन। झी थःथः पासा जूसा अन बराबर मयाइ। थज्याःम्ह अज्याःम्ह जितः थथे याल, याल धकाः व अभिमान याना, तर पासा साह्रै हे बांलाःम्ह पासा लात, भिंम्ह पासा लात, पासायागु मनय् च्वंगु, पासायागु स्वभावयात सीके फुम्ह पासा लात। अय् जुयाः मन शान्त यानाः, म्वाल म्वाल, जिगु सँ ज्वने म्वाल, सँ त्वःति बे, जि वये नु। आः चाहिँ वये धाल। आः चाहिँ वये धाल। ल्ह्यू ल्ह्यू वन। भगवान बुद्धयाथाय् थ्यंसाथं छु मानय् याये? भगवान बुद्धयाथाय् थ्यंसाथं छु मानय्? थ्यंके जक माः। भगवान बुद्धयाथाय् थ्यंके जक माः। पलेस्वां मुखु चिनाच्वंगु पलेस्वांयाके निभाः लाय्साथं ह्वइ थें तुं भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने थ्यंसाथं वइगु सारा न्हापायागु बांलाःगु संस्कार दक्वं उब्जय् जुयावल। ज्योतिपाल, ज्योतिपाल संस्कार दुम्ह खः। ज्योतिपाल धर्म यानावःम्ह खः, पारमी पुरा यानावःम्ह खः। अय्‌जुयाः भगवान बुद्ध नापलायेसाथं हे, भगवान बुद्ध खनसाथं हे, ओहो, जिमि पासां ला मखु यानावःम्ह खनिसा। जितः थुलिमछि जबरजस्ती याः। नु, नु, नु धाल, म्हां, म्हां, म्हां। जनी ज्वनाः साल, अझ नं जि थिकः ल्हुइतिनि। सँ हे तक ज्वनाः जितः सालाः यंके त्यंगु ला थ्व ला थज्याःगु ज्या खनिसा धकाः मनय् खुब मन प्रसन्न यानाः, श्रद्धा उत्पन्न यानाः, मन आनन्द कयाः थः पासाया प्रति थुलि कृतज्ञ जुल कि धात्थें धन्य धन्य, जिगु न्हापायागु छु जुनि, छु पुण्य कार्य यानावयागु कारणं थज्याःम्ह पासा जितः प्राप्त जुल। साधु साधु। व पासायात ला मुरी मुरी धन्यवाद बिल, मुरी मुरी कृतज्ञ जुल। थ्व ला साह्रै साह्रै जीवनय् थ्व थें तःधंगु सम्पत्ति, थ्व थें तःधंगु साथ हानं मेपिं सुनानं बी फइ मखु। थ्व उच्चतम साथ खः, थ्व उच्चतम धन खः। पासां पासायागु बदलाय् उकियागु मूल्य चुकय् याये धाःसा थ्व स्वयां तःधंगु मूल्य, थ्व स्वयां तःधंगु ऋण चुकय् यायेगु ज्या ला छुं मदु। मन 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 मुरी मुरी धन्यवाद बियाच्वना। भगवान बुद्ध खनसाथं हे मन आनन्द जुल, मनय् श्रद्धा उत्पन्न जुल। भगवान बुद्धयागु उपदेश न्यन्यं न्यन्यं थुलि श्रद्धा उत्पन्न जुल कि भिक्षु संघपिन्त कन्हय् खुन्हु लागि भोजनया निमन्त्रण यानाः वर्षावास नं अन हे च्वना बिज्याहुँ धकाः प्रार्थना यात। तर वसपोल बुद्ध मेथाय् वर्षावास च्वनेगु निमन्त्रणा स्वीकार याना तया बिज्याये धुंकूगु जुयाः वर्षावास चाहिँ स्वीकार याना बी मज्याः। उकिया कारण जुजुं थथे न्यन, जि स्वयाः नं बांलाक उपस्थान याइपिं मेपिं सुं दु ला? जुजुं भगवान बुद्धयाके प्रार्थना यात। भगवान बुद्धयाके न्यन कि जिं स्वयाः नं यक्व उपस्थान याइपिं दु ला थन सुं नगरय् धकाः न्यंबलय् भगवान बुद्धं घटिकार उपासकयागु मनभरि प्रशंसा याना बिज्यात। वसपोल बुद्धयागु श्रीमुखं प्रशंसा याये बहःजुइगु जीवन हंम्ह घटिकार उपासक। घटिकार उपासक। थ्व खँ न्यनाः किकी धयाम्ह जुजुया श्रद्धा उत्पन्न जुयाः म्हासुगु चाय् सःगु 500 बोरा जाकि, छ्व, उलियात गाक्क तरकारी नं दान बीके छ्वल। तर उमाकुमारं उकियात स्वीकार मयासें लित बिया छ्वल। वं स्वीकार मयाः। उकियात सारांश यानाः आनन्दयात थथे कना बिज्यात, उबलय् ज्योतिपाल जुयाच्वंम्ह जि हे खः। ज्योतिपाल जि हे खः। ज्योतिपाल घटिकार उपासक, भगवान बुद्धया सेवा यायां जिं उखुन्हु छकः नं धयाथें च्वं, म्हिगः छकः नं धया जिं। दान, शील, भावना पुरा याःगु जक मखु, मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा, चतुर्ब्रह्म विहार मनय्, थःगु जीवनय् व्यवहारय् उतारे याःम्ह जूगु कारणं यानाः व उपासक सिनावनाः ब्रह्म जुयाः, घटिकार ब्रह्म जुयाः जन्म जू बिज्यात। व उपासक समूहय् वन। ज्योतिपाल अबलय् भिक्षु जुइ मफुत। छाय् धाःबलय् थन धयातःगु दु, छेँय् मिखां मखंपिं मांबौपिं दुगु जुयाः मिखां मखंपिं मांबौपिन्त सेवा याये माःगुलिं व भिक्षु जुइ मफुत अथवा भिक्षु मजू। हानं ज्योतिपाल भगवान बुद्धं थुके कना बिज्यानातःगु दु, अबलय्‌म्ह ज्योतिपाल जि, अबलय् ज्योतिपाल जुयाच्वंगु जि हे खः धकाः वसपोलं व ज्योतिपाल बोधिसत्व जुल। आः बुद्ध जुया बिज्यात, थनं लिपा थः पासायागु उलिमछि तःधंगु गुण दुम्ह पासा ब्रह्म जुयाः जन्म जुयाच्वंम्हय्‌सित भगवान बुद्ध स्वयं थःम्हय्‌सियां उपदेश बियाः ब्रह्मलोकं तुं वसपोल अरहन्त जुया बिज्यात, मुक्त जुया। घटिकार सूत्रयागु सारांश थुलि हे खः। छकूचा पाठ न्यने। सकसियां श्रद्धापूर्वक, ध्यानपूर्वक, एकचित्त एकमन यानाः त्रिपिटक पाठ न्यनाबिज्याहुँ। साधुवाद सकसियां। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सब्बमोक्खदम्। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता, धम्मस्सवनकालो अयं भदन्ता, धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। घटिकार सुत्तम्। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। अथ खो आनन्द जोतिपालो मानवो घटिकारं कुम्भकारं एतदवोच। इमं नु त्वं सम्म घटिकारधम्मं सुणन्तो अथ च पन अघारस्मा अनघारियं न पब्बजिस्ससीति। ननु मं सम्म जोतिपाल जानासि अन्धे जिन्ने मातापितरो पोसेमीति। तेनैसम्मगतिकारहं अगारस्मा अनगारियं पब्बजिस्सामीति। अथ खो आनन्द गतिकारो च कुम्भकारो जोतिपालो च मानवो येन कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो तेनुपसंकमिंसु। उपसंकमित्वा कस्सपं भगवन्तं अरहन्तं सम्मासम्बुद्धं अभिवादेत्वा एकमन्तं निसीदिंसु। एकमन्तं निसिन्नो खो आनन्द गतिकारो कुम्भकारो कस्सपं भगवन्तं अरहन्तं सम्मासम्बुद्धं एतदवोच। अयं मे भन्ते जोतिपालो मानवो सहायो पियसहायो इमं भगवा पब्बाजेतूति। अलद्ध खो आनन्द जोतिपालो मानवो कस्सपस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स सन्तिके पब्बज्जं अलद्ध उपसम्पदम्। अथ खो आनन्द कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो अचिरूपसम्पन्ने जोतिपाले मानवे अड्डमासोपसम्पन्ने वेगलिङ्गे यथाभिरन्तं विहरित्वा येन वाराणसि तेन चारिकं पक्कामि। अनुपुप्पेन चारिकं चरमानो येन वाराणसि तदवसरि तत्र सुतं आनन्द कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो वाराणसियं विहरति इसिपतने मिगदाये। अस्सोसि खो आनन्द किकि कासिराजा कस्सपो किल भगवा अरहं सम्मासम्बुद्धो वाराणसिं अनुप्पत्तो वाराणसियं विहरति इसिपतने मिगदायेति। अथ खो आनन्द किकि कासिराजा भद्राणि भद्राणि यानानि योजापेत्वा भद्रं यानं अभिरुहित्वा भद्रेहि भद्रेहि यानेहि वाराणसिया निय्यासि। महच्च राजानुभावेन कस्सपं भगवन्तं अरहन्तं सम्मासम्बुद्धं दस्सनाय यावतिका यानस्स भूमि यानेन गन्त्वा यानापच्चोरोहित्वा पत्तिको येन कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो तेनुपसंकमि। उपसंकमित्वा कस्सपं भगवन्तं अरहन्तं सम्मासम्बुद्धं अभिवादेत्वा एकमन्तं निसीदि। एकमन्तं निसिन्नं खो आनन्द किकिं कासिराजानं कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो धम्मिया कथाय सन्दस्सेसि समादपेसि समुत्तेजेसि सम्पहंसेसि। अथ खो आनन्द किकि कासिराजा कस्सपेन भगवता अरहता सम्मासम्बुद्धेन धम्मिया कथाय सन्दस्सितो समादपितो समुत्तेजितो सम्पहंसितो कस्सपं भगवन्तं अरहन्तं सम्मासम्बुद्धं एतदवोच। अधिवासेतु मे भन्ते भगवा स्वातनाय भत्तं सद्दिं भिक्खुसंघेनाति। अधिवासेसि खो आनन्द कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो तुन्नीभावेन। अथ खो आनन्द किकि कासिराजा कस्सपस्स भगवतो सम्मासम्बुद्धस्स अधिवासनं विदित्वा उट्ठायासना कस्सपं भगवन्तं अरहन्तं सम्मासम्बुद्धं अभिवादेत्वा पदक्खिणं कत्वा पक्कामि। अथ खो आनन्द किकि कासिराजा तस्सा रत्तिया अच्छयेन सके निवेसने पणीतं खादनीयं भोजनीयं पटियादापेत्वा पण्डुकुटकस्स सालिनो विगतकालकं अनेकसूपं अनेकव्यञ्जनं कस्सपस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स कालं आरोचापेसि। कालो भन्ते निट्ठितं भत्तन्ति। अथ खो आनन्द कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो पुब्बन्नसमयं निवासेत्वा पट्टचीवरमादाय येन किकिस्स कासिरारण्यो निवेसनं तेनुपसंकमि। उपसंकमित्वा पञ्ञत्ते आसने निसीदि सद्दिं भिक्खुसंघेन। अथ खो आनन्द किकि कासिराजा बुद्धप्पमुखं भिक्खुसंघं पणीतेन खादनीयेन भोजनीयेन सहत्था सन्तप्पेसि सम्पवारेसि। अथ खो आनन्द किकि कासिराजा कस्सपं भगवन्तं अरहन्तं सम्मासम्बुद्धं भुत्ताविं ओनीतपत्तपाणिं अञ्ञतरं नीचं आसनं गहेत्वा एकमन्तं निसीदि। एकमन्तं निसिन्नो खो आनन्द किकि कासिराजा कस्सपं भगवन्तं अरहन्तं सम्मासम्बुद्धं एतदवोच। अधिवासेतु मे भन्ते भगवा वाराणसियं वस्सावासं एवरूपं संघस्स उपट्ठानं भविस्सतीति। अलं महाराज अधिवुत्थो मे वस्सावासोति। दुतियम्पि खो आनन्द ततियम्पि खो आनन्द किकि कासिराजा कस्सपं भगवन्तं अरहन्तं सम्मासम्बुद्धं एतदवोच। अधिवासेतु मे भन्ते भगवा वाराणसियं वस्सावासं एवरूपं संघस्स उपट्ठानं भविस्सतीति। अलं महाराज अधिवुत्थो मे वस्सावासोति। अथ खो आनन्द किकिस्स कासिरञ्ञो न मे कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो अधिवासेति वाराणसियं वस्सावासन्ति। अहु देव अञ्ञथत्तं अहु दोमनस्सं। अथ खो आनन्द किकि कासिराजा कस्सपं भगवन्तं अरहन्तं सम्मासम्बुद्धं एतदवोच। अत्थि नु खो भन्ते अञ्ञो कोचि मया उपट्ठापतरोति। अत्थि महाराज वेगलिङ्गं नाम गामनिगमो तत्थ घटिकारो नाम कुम्भकारो सो मे उपट्ठाको अग्गुपट्ठाको। तुय्हं खो पन महाराज न मे कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो अधिवासेति वाराणसियं वस्सावासन्ति। अत्थेव अञ्ञथत्तं अत्थि दोमनस्सं त इदं घटिकारस्स कुम्भकारस्स नत्थि च न च भविस्सति। घटिकारो खो महाराज कुम्भकारो बुद्धं सरणं गतो धम्मं सरणं गतो संघं सरणं गतो। घटिकारो खो महाराज कुम्भकारो पाणातिपाता पटिविरतो अदिन्नादाना पटिविरतो कामेसु मिच्छाचारा पटिविरतो मुसावादा पटिविरतो सुरामेरयमज्जपमादट्ठाना पटिविरतो। घटिकारो खो महाराज कुम्भकारो बुद्धे अवेच्चप्पसादेन समन्नागतो धम्मे अवेच्चप्पसादेन समन्नागतो संघे अवेच्चप्पसादेन समन्नागतो अरियकन्तेहि सीलेहि समन्नागतो। घटिकारो खो महाराज कुम्भकारो दुक्खे निक्कङ्खो दुक्खसमुदये निक्कङ्खो दुक्खनिरोधे निक्कङ्खो दुक्खनिरोधगामिनिया पटिपदाय निक्कङ्खो। घटिकारो खो महाराज कुम्भकारो एकभत्तिको ब्रह्मचारी सीलवा कल्याणधम्मो। घटिकारो खो महाराज कुम्भकारो निक्खित्तमणिसुवण्णो अपेतजातरूपपरजतो। घटिकारो खो महाराज कुम्भकारो पण्णमुसलो न सहत्था पठविं खनति यं होति कुलपलुग्गं वा मुसिकुक्करो वा तं काजेन आहरित्वा भाजनं करित्वा एवमाह एत्थ यो इच्छति तण्डुलपटिभस्तानि वा मुग्गपटिभस्तानि वा कलायपटिभस्तानि वा निक्खिपित्वा यं इच्छति तं हरतूति। घटिकारो खो महाराज कुम्भकारो अन्धे जिन्ने मातापितरो पोसेति। घटिकारो खो महाराज कुम्भकारो पञ्चन्नं ओरं भागियानं संयोजनानं परिक्खया ओपपातिको तत्थ परिनिब्बायि अनावद्दिधम्मो तस्मा लोका। एकमिदाहं महाराज समयं वेगलिङ्गे नाम गामनिगमे विहरामि। अथ ख्वाहं महाराज उम्बन्नसमयं निवासेत्वा पत्तचीवरमादाय येन घटिकारस्स कुम्भकारस्स मातापितरो तेनुपसङ्कमि। उपसङ्कमित्वा घटिकारस्स कुम्भकारस्स मातापितरो एतदवोचं हन्त को नु खो अयं भग्गवो गतोति। निक्खन्तो खो ते भन्ते उपट्ठाको अन्तो कुम्भिया ओदनं गय्त्वा परियोगासूपं गय्त्वा परिभुञ्जाति। अथ ख्वाहं महाराज कुम्भिया ओदनं गय्त्वा परियोगासूपं गय्त्वा परिभुञ्जित्वा उट्ठायासनापक्कमिं। अथ खो महाराज घटिकारो कुम्भकारो येन मातापितरो तेनुपसङ्कमि। उपसङ्कमित्वा मातापितरो एतदवोच को कुम्भिया ओदनं गय्त्वा परियोगासूपं गय्त्वा परिभुञ्जित्वा उट्ठायासनापक्कन्तोति। कस्सपो तात भगवा अरहं सम्मासम्बुद्धो कुम्भिया ओदनं गय्त्वा परियोगासूपं गय्त्वा परिभुञ्जित्वा उट्ठायासनापक्कन्तोति। अथ खो महाराज घटिकारस्स कुम्भकारस्स एतदहोसि लाभा वत मे सुलब्धं वत मे यस्स मे कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो एवं अभविस्सथोति। अथ खो भगवा घटिकारं कुम्भकारं अड्ढमासं पीतिसुखं न विजहति। सत्ताहं मातापितूनां। एकमिदाहं महाराज समयं तथ्थेव वेगलिङ्गे नाम गामनिगमे विहरामि। अथ ख्वाहं महाराज उप्पन्नसमयं निवासेत्वा पत्तचीवरमादाय येन घटिकारस्स कुम्भकारस्स मातापितरो तेनुपसङ्कमि। उपसङ्कमित्वा घटिकारस्स कुम्भकारस्स मातापितरो एतदवोचं, हन्त को नु खो अयं भग्गवो गतोति। निक्खन्तो खो ते भन्ते उपट्ठाको अन्तो कलोपिया कुम्मासं गहेत्वा परियोगासूपं गहेत्वा परिभुञ्जाति। अथ ख्वाहं महाराज कलोपिया कुम्मासं गहेत्वा परियोगासूपं गहेत्वा परिभुञ्जित्वा उट्ठायासनापक्कमि। अथ खो महाराज घटिकारो कुम्भकारो येन मातापितरो तेनुपसङ्कमि। उपसङ्कमित्वा मातापितरो एतदवोच, को कलोपिया कुम्मासं गहेत्वा परियोगासूपं गहेत्वा परिभुञ्जित्वा उट्ठायासनापक्कन्तोति। कस्सपो तात भगवा अरहं सम्मासम्बुद्धो कलोपिया कुम्मासं गहेत्वा परियोगासूपं गहेत्वा परिभुञ्जित्वा उट्ठायासनापक्कन्तोति। अथ खो महाराज घटिकारस्स कुम्भकारस्स एतदहोसि, लाभा वत मे सुलब्धं वत मे, यस्स मे कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो एवं अभविस्सथोति। अथ खो महाराज घटिकारं कुम्भकारं अड्ढमासं पीतिसुखं न विजहति। सत्ताहं मातापितूनां। एकमिदाहं महाराज समयं तथ्थेव वेगलिङ्गे नाम निगमे विहरामि। तेन खो पन समयेन कुटी ओवस्सति। अथ ख्वाहं महाराज भिक्खू आमन्तेसिं, गच्छथ भिक्खवे घटिकारस्स कुम्भकारस्स निवेसनेतिनं जानाथाति। एवं वुत्ते महाराज ते भिक्खू मं एतदवोचुं, नत्थि खो भन्ते घटिकारस्स कुम्भकारस्स निवेसने तिनं अत्थि च ख्वास्स आवेसने तिन्नच्छतनन्ति। गच्छथ भिक्खवे घटिकारस्स कुम्भकारस्स आवेसनं उत्तिन्नं करोथाति। अथ खो ते महाराज भिक्खू घटिकारस्स कुम्भकारस्स आवेसनं उत्तिन्नमकंसु। अथ खो महाराज घटिकारस्स कुम्भकारस्स मातापितरो ते भिक्खू एतदवोचुं, के आवेसनं उत्तिन्नं करोन्तीति। भिक्खू भगिनी कस्सपस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स कुटी ओवस्सतीति। हरथ भन्ते हरथ भद्रमुखानि। अथ खो महाराज घटिकारो कुम्भकारो येन मातापितरो तेनुपसङ्कमि। उपसङ्कमित्वा मातापितरो एतदवोच, के आवेसनं उत्तिन्नमकंसूति। भिक्खू तात कस्सपस्स किल भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स कुटी ओवस्सतीति। अथ खो महाराज घटिकारस्स कुम्भकारस्स एतदवोसि, लाभा वत मे सुलब्धं वत मे, यस्स मे कस्सपो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो एवं अभविस्सथोति। अथ खो महाराज घटिकारं कुम्भकारं अड्ढमासं पीतिसुखं न विजहति। सत्ताहं मातापितूनां। अथ खो महाराज आवेसनं सप्पन्तं ते मासं आकासच्छदनं अट्ठासि, न देवो तिवस्सि। एवरूपो च महाराज घटिकारो कुम्भकारोति। लाभा भन्ते घटिकारस्स कुम्भकारस्स सुलब्धा भन्ते घटिकारस्स कुम्भकारस्स यस्स भगवा एवं अभिविस्सथोति। अथ खो आनन्द किकिकासिराजा घटिकारस्स कुम्भकारस्स पञ्चमत्तानि तण्डुलवाहशतानि पाहेसि पण्डुपुट्टकस्स सालिनो तदुपियञ्च सूपेय्यं। अथ खो ते आनन्द राजपुरिसा घटिकारं कुम्भकारं उपसङ्कमित्वा एतदवोचुं, इमानि खो भन्ते पञ्चमत्तानि तण्डुलवाहशतानि किकिना कासिराजेन पहितानि पण्डुपुट्टकस्स सालिनो तदुपियञ्च सूपेय्यं। तानि भन्ते पटिगृह्णत्थाति। राजा खो भौ किच्चो भौ करणीयो अलं मे रञ्ञो होतूति। सिया खो पन ते आनन्द एवमस्स अञ्ञो नून तेन समयेन जोतिपालो मानवो अहोसीति। न खो पनेतं आनन्द एवं द्रट्ठब्बं। अहं तेन समयेन जोतिपालो मानवो अहोसीन्ति। इदमवोच भगवा। अत्तमनो आयस्मा आनन्दो भगवतो भासितं अभिनन्दीति। घटिकारसुत्तम्। सत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। सकसियां नापं पुण्य। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। बुद्धं वन्दामि, धम्मं वन्दामि, संघं वन्दामि। सुखी जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा, सुखी जुइमा, सुखी जुइमा। भगवान शरण। सुखी जुइमा, सुखी जुइमा, निरोगी जुइमा। सुखी जुइमा। वन्दना भन्ते, गुरुमांयात वन्दना। सुखी जुइमा, सुखी। भगवान शरण। हजुर। सुखी। वन्दना। ए का। थौं ला लाइभ हे मन्त। साधुवाद सकसितं।